के गर्मियों री छुट्टियों में नणंद बाई सा पूरी फौज लेने टपक गया था। अबकी आवे उणूं पहला मैं मारे पीर जाऊं पी। एड़े बळता उनाळा ने वणा रोटी हाक करने घालणा ने वणा टाबरियों ने राखणा ने, ना ना भाई, इणती अच्छो मैं जाऊं मारे पीर, मारे भाभी रे हाथ रा ऊना ऊना फलका जीमूं। अरे भाभी, थे मारे हमें आया? अरे अतरी तकलीफ क्यों लीधी? मैं तो घर री हूँ, घणी आई जाती मैं तो। और डाकण टपक गई भाई, इतनी जल्दी गर्मी री छुट्टी पड़ी नी ने टपकी जाई। ये तो मैं कनी कोनो कोन खबर नी वेवा दीधी कि मैं पीर जाऊं री हूँ, ना ठा के कन पड़ियो। भाभी सा, कोई को रिया? अरे यूं कहूँ कि थे कियो ही कोनी के थे आवो रिया। वो कहे कि मैं तो मारे पीर जाऊं री, अब मैं मारे वीर वियोड़ी हूँ। वाह, अबे बढ़िया कीधो थे आया। थारे बाई रे न थारे भाई रे न थे रोटियों पे बणा जाओ, अबे मारी चिंता मिटी, थोड़ा दन हऊ रे ना आऊं। हाल मैं थने पोसाई ना आऊं रे। ए, आ तो पूरो पलटन हाथे आईगी। ए ले, थारी पूरी वानर सेना ने लाई दी। अरे, एक आधा ने तो वटे राखे वेता, दादा दादी ने लोटो भर नी देता। हैं? हाथे हंगो लेने आवा री कोई जरूरत है? थारो ही तो जीव क्यों दुखे? मारे माईत है, मैं आऊं के मारे माईतों रे घरे, नोना नोनी रे घरे आई। हाँ। रे, एड़ो केड़ो मोमो है, टाबरियो लारे ज पड़ियोड़ो रेवे। मम्मी, मम्मी, मैं आऊ रियो, मन लारे छोड़ दियो। अटे लारे कटे भसेड़ा खावे दियो, आवे कोनी, बळे कोनी अटे। हाँ, उंदी उंदी रोवे थारी माँ ने, जीवती बैठी हो जे तो। मम्मी, मने बारे गुल्फी वालो ऊबो तो गुल्फी कोई दे रही मने, मने यूं लेने आएगी। और मोमो ऊबो नी हमें, के मोमा ने लाई गुल्फी थारे। घर में आईने पग ही कोई धरियो नी ना, गुल्फियों खावणी है पहला। एक अट कोई खाई ने जणी है, थारे एड़ी औलादों ने, शैतानों री बाप है। अबे तो पूरा घर में नी रोळो मचाइन राखी, धूम मचाइन राखी। मन तो चिंता ही घणी वेवे, कणी अटे तोड़ फोड़ करीन, अटे तोड़ फोड़ करीन, थोड़ा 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 करने लकण जाणा सीजे। हेंग दन फोन रे ठीकड़ो माथे वातो करे ने रीलो देखे ने, जण थोड़ा घणा टाबरों ने हिकावणा सीजे। ए कसरा ही खाई खवाण ने कुरकुरा ने चिप्सों ने बीजे नी निसे ही नोक देन। मतलब थोड़ा घणा तो लकण देणा सीजे टाबरों ने, के नी देवे? नहीं लकण है मां टाबरों में। हाँ, थने घणी देण है। सही कहूँ रियो, मैं कटी लेन जाऊँ, मने हरम आवे एड़े टाबरों ने, वगर गत रा, बट रोड माथे लूटा लाग जाए, ए, ओ खाणो, ओ खाणो, किकन लेन जाए इन्होंने? हाँ तो टाबर है, हेंग जिद तो करी से अनमें खावा वास्ते, तो अब का करनो रियो? थे मने छोड़े ना आवो, बस रो टाइम वे गयो है, न बार बस भी चूकी तो हांज वई, मोड़ो वई, अंधारो पड़ जाई। ले हाल जान छोड़े ना आऊं थने। ओ मारी सकली, मारी लाडो, तू आगी। अरे लागे अबके थन पावणा होरी घणी राखी है, हैं? थू बई थू, हेटी वी है अबके। ना ए ना बई, हऊ ने होरा ने वीन ने हेंग घणो ही तेल पाड़े। बाकी अबे तो कोई है के मैं तो देण छोड़ी, मैं तो अबे जीव जत वत्ती लड़ायो करे न जीव वत्ती गाळे बोले, वीं रोटी माथे घी वत्तो लेने खाऊं। चोको अबे बॉडी बणी, अबे मैं तो कोई चिंता कोनी करूं। बोले जको बोले, वनोर अबाग, वनोर मुंडो दुखे तो वनोर मुंडो दुखी। मैं तो देण इस कोनी करूं, मौज करूं मौज। हाँ बेटा, जणी थारी हऊ पादरी वई। मम्मी, गुल्फी खाणी नी, गुल्फी वाला बहुत आई मम्मी, गुल्फी, गुल्फी, गुल्फी। नी भाई, ओ भाई ऊबो ऊबो देखे, यूं ने एक सोरा ने गुल्फी देरा दूं। गुल्फी देराई ना आवे नी अने। हाँ, मैं लेना आऊ रियो, हेंगो रे गुल्फी लेना आऊ, अने कोई लेगू नी, ओ नी खाऊं, ओ नी खाऊं, ठा पड़े नी, को बात नी, नोम बोलना आवे नी, बात नी, ई, ई, ई करी। मैं जाऊँ मामा ने, मैं कहूँ, मां पसंद ली लो गुल्फी। जा, लारे जा। जणी अब थैलो पे उतारो। अबे बाई जी आया, अबे थोड़ी पीर जाई। सासू जी, क्यों कोनी जाऊँ? बाई जी आया थे हो नी घरे, भाई है, बहन है, टाबरिया है, हेंग है। पछे अबे मैं तो जाऊँ, मारे तो मारे पीर कह दियो, मैं आऊ रियो, मां बहनों बीजी हेंग आई गई है, मैं जाऊँ अबे। ओ वाह भाभी, मैं तो आई के भोजाई हाथे रहूं ने कोई भोजाई तो वट खावो, करड़ी पड़ो है। बे कोई बो नणदो थाने दिखे के कोनी दिखे? भोजाई हाथे रेवो ने वातो करो ने भोजाई जको थैला लेने आगे वीर वी। ए हाथे रहणो है के भोजाई रा हाथ रा फुलका जीमणो है जको। तो कोने काम करनो नी पड़ी, बैठी बैठी हुकम हलाई जको भोजायो करे है वातो, कदी बुलावे भोजाई ने। एक दिन मां दोई मां बेटी बैठी बैठी गुटुर गु, गुटुर गु, गुटुर गु। मारी भूंडियो करे नट के भोजायो हाथे रेवा ना आई जको मैं थाने जाणू कोनी कोई। हाँ बाई जी आया है तो थे रो, मैं अबे पी आऊँ 10 एक दन। थे तो अबे अटी सो छुट्टियो छुट्टियो, जे 10 एक दन तो जई ना आऊँ। भाभी सा, अतरी लंबी कोई रहूं कोनी मैं तो, मारे तो बस जाणो पड़ी, तो पावणा लेवा पा आई। बीनणी थारे को आज रा आज ठेको है, 10 एक दन पछे पी जाजे। सासू जी पहला कहणो सीजे ने, अबे मैं वीर वे चुकी, मारी बहनों ना आई है, जो बस मैं नी जाऊँ कोई, हाथे रहूँ, वातो करो। वे को अतरा दन थोड़ी ढबे, वना हुआ थोड़ी राखी इतना दन। ए बींदणी, अबे इतरो पीर रो मोह मती राख, खाली बेनो बेनो दिखे, नणंद बाई सा है जको दिखे कोनी के नणंद बाई हाथे रहूं, वातो करूं। हाँ हाँ, थोने तो बेनो वाली खाली। बेटी, थने खारी जेर लागे। सासू जी, थोने कोनी वाली, थोरी बेनो ने। ओ, बात करो जको, बेनो है हाथे मोटी वी जाओ कोनी, कदी कदी मिलन मिले साल में एकादी वगत। बींदणी, मऊ लपका कर मती ने थेलो नीसो रख दे। थोड़ा घणा लकण घाल्या होता थारा टाबरों में, वे देख उदम मसायो जको मौसा माथे एक तार कूदे रिया, ने गुलपियो लईन दीदी हेंगो ने एक एक, जको कह के, ओ हाँ, मारे आ नी ने, आ क्यों लई, मारे आ क्यों लई, ने वेरे हेंग पसंद कर कर ने लईने आया, मारे आ सीजन, वा सीजन। तो तू वणों ने कह, वे मौसा माथू नीसा उतरे जू, अबीस भराया हूँ मौसा, हेंग पा तोड़ी, अतरा कोई यूं उदम मसावे। ए तो कोई वेग्यो, टाबरिया है, रमे रिया, अब इनार कतरो वजन है जो थार मौसा टूट जाई, एड़ा पस को हल्का पातला भराया के। ए, वेरे तो वेरे, था टाबरो लकण ध्यान है, वे कोई केवे, वो एक दूजा ने केवे के ले, अपो है नी, अन भीत माथे डिजाइन मांडो, गूंगा काट काट ने, ने कनी डिजाइन बढ़िया वे जको जने नी इनाम दो। ए एड़ा एड़ा हिकावे तू, मार भीतो खराब करे रिया, हेंग दन को कलर करावीजे। अरे भाई, डिजाइन मांडे मामा रे घरे, हैं, ने के खराब करे। एड़ी डिजाइनो थोरे घरीज मांडजो, अठे गूंगो री डिजाइनो मांडे, ए भाई, ए हुगला है। देखे नी है थार बेटा ने, मारे टाबरो रे ने मारे लारे पड़ गयो है। थने अतरी तकलीफ है तो आगो के देणो, मैं तो आऊं कोनी, अबके आई जो आई उनाळा रा, आगले उनाळा रा आऊं कोनी, मैं तो मारे घरीज रहूं। अबे फासी जाऊं तो अबार कई देखो पीरू फासी की कनाई, थोरे इज भूंडो लागी। हाँ। आवे है फासा। 2 महीना उनाळा री छुट्टियों में रहे जको 10 वगत तो थैला भर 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 ही रहे। मैं तो जाऊं मारे हावरे, मैं तो मेरे जाऊं। ने जावे है कोनी, माँ बेटी ने रोके ने है। 4 दन में माँ ने बेटियों ने हेंग लड़ी लड़ी जाई ने बई। अठे वेरे कहे के मैं जाऊं, मैं आऊं कोनी। पहल की यूं रियो कियो तो मैं तो कोई आऊं कोनी, मैं तो कोई आऊं कोनी फासी। ना आई। हुणो, मैं मार पीर जाऊं रियो। इने मेरे को पूछे, मैं कह दियो कोई जाणो कोनी तो किकण जाई पी यूं? मने हेंग ठा है, ए हौजी नणंद बई ने फोन करने कियो, भाई आज रे आज आव तू, आप ही जाएला कटी। हाँ, बेटियों ने तो घणी पीर बुलावो, ने मीनो मीनो राखो, जण कदी होसो के वींदणियो ही जीव वनारो ही मायत है, वही जाइन कदी रेने आवे हफ्तो भरियो। वींदणियों ने तो कदी भेजो कोनी, ने बेटियों ने आ बेटा, आ बेटा। ए भाभी सा, दसेक दन पसे पा जाइजो, थोर कौन सो खाटो मोड़ो वे रियो? अबे मने भूख लागी है, अब मैं को कहूँ भाभी सा, आसानी आल रे गट्टा बना दीजो, ने मस्त बढ़िया कड़ी समक दीजो। हाँ, थोरे नी नंदोई सा खावी कोनी, जको मनी आगे वणावा नी मिले, ने पछ को है के आल रे गट्टा में छाती कूटो ही घणो, जको कुण अतरी देन करे। मैं क्यों कोई नी, पीर जाओ जो भाभी सा ने को, जको वा वणाई। ने अबे घर में मेहमान आया है, जको मीठो थे कोई न कोई बनाओ, तो थोन ठा ईस है, अब अनमें को कहणो रियो। तो अबे थो यूं करजो के मारे तो नी वो वणा दीजो, न होजी रो हीरो। हाँ, मार टाबरियों ने घणो पसंद है। हाँ, मार लाडूड़ा ने पसंद घणो है। ए, थारे टाबरों ने मना दीजे, एड़े तो हाका करे, बलडा करे, देख, हाका करे जको देखे न तू, मने सुप करावा का एक जगह बेवण। अरे, आज पहले कोई टाबरे बोला बोला बैठा है, जको बोला बोला भाई। हाँ, थने दक कोई है रे? के भाई, भाभी रे वट आयो है, जको थेलो नोके ने देख नाटी जको। है ही वटीली, साव तो वट, यूं किकण जाई पी, कोई जावा दऊं नी मैं वने पीर। मामा ने कहे ने कंप्यूटर रो लॉक खोल ने दे, माल गेम खेलनो। कंप्यूटर रे हाथ ईस पो लगाए तो देख लीजे, था टाबरियों ने कह दीजे, मारे कमरा में आई जाइस मती, मारे वटे कंप्यूटर ने बीजा ने पड़िया, खराब कर दे हैंग। ये टाबरिया है कोई है? बेटा, थारो गेम वेम खेलना, मैं फोन में खेल दे, कोई लगानो न कंप्यूटर रे हाथ, इन कंप्यूटर पो घसी दीजियो। ये देखो नी केड़ा मामा है। कंप्यूटर खोली जने सुप साफ देख लूं मैं तो पासवर्ड, पस मामा नी रही जने गेम खेलूं, मजा आई कंप्यूटर में, मोटे कंप्यूटर में गेम खेला लूं, मजा आवे। वाह, जा पो जा, देख ले। ए बेटा, तू अब के दसेक दन ईस रही? नी मम्मी, मैं तो पूरो अनी छुट्टी अटीस काढे ने जाऊं, मैं तो ये क्यों भाभी ने। तू गाड़ी होशियार वेगी। हाल अबे महीना हाल कूलर चालू कर, मस्त बैठी बैठी बातों करो।